वो भाटी पाड़ोसी आया, दागण को सामान कियो, केवे धैन जी सुणो पाड़ोसियां, थे पिस्तावो। कियो? बेटो गियो तो म्हारो गियो, थाने गोचा डेला लावण की जरूरत कोनी, आया ज्यूं ही पाछा जाओ। गांव रा कहे, भाई, लौकिक संसार को नेम है, थारे घर में एड़ी अबकी पड़गी तो म्हाने वो काम करनो पड़ी। धैनदास जी महाराज के, बेटा थारे ही वे, थारा आळा करो। थारे घर ही बैठा वेला एक दो दो। म्हारे एक वियो जको थाने टेम मिलगी है। म्हारे घर में पंचायती थाने नी करणी, मैं जाणूं, म्हारो सांवरियो जाणे, निकलो हटो। अब गांव रा में केड़ी वी है साहब, बान बर्तन वे तो खाक में घाले, हीडिया ने गोचा कुण दीजे पाछा? वो बळीतो तो काम में लेवे कोनी, बाटिया तो हेकणा कोनी कर ले जा। गांव रा तो वो बळीतो और गारा पूळा थेपड़ियां छोड़ छोड़। एक दो जणा कियो, गेलो वेगो रे, सदमो बैठगो, पागल वेगो, घड़ी दो घड़ी पाछा मिस कॉल करे, जण पाछा जावां। हालो पर। हगळो गांव निकळगो, दो एक जणा कोई बूढ़ा बुजुर्ग जब पाछा आया, बोले, धैनदास, कताक दिन लियां बैठो रही? बोले, जत्ते म्हारो चार भुजा रो नाथ म्हारे घर आर म्हारी हाल हमाल नी ले जित्ते धैनदास ही बैठे ने नहीं छोड़े। नहीं दाग देऊं। बे दो जणा हमजणा जो कियो, यूं करी तू, वो थारो चार भुजा रो नाथ आवे जण म्हाने हमचार करजे। कोई बीचे वो एक दो हा, कोई फाफड़ मले, घणा बोलण वाळा कियो, केरा हमचार करे, भूखा ठोकीजोड़ो 2 दिन मनवार करी आवर। हाँ, देखां देखां कताक दिनों भूखो रहवे। क्यों बाने भक्ति माथे ध्यान कोनी हो कि भक्ति कांई चीज वे। भक्ति भाव से नीपजे नहीं भक्ति रे वंश। हिरणाकश रे घर में पेलाद जलमियो, उग्रसेन रे घरे कंस। भक्ति भाव सूं पैदा व्या करे साहब, भक्ति रो कोई बीज नहीं है, भक्ति रो बीज घट मूं पैदा हुवे, भक्ति रो कोई छिड़काव नहीं हुवे, स्प्रे नहीं हुवे। और भक्ति कोई जाति हूं पैदा नहीं हुवे। आ कोनी ऊंचा कुल में जलमगो जको हकली भक्ति करे, बहुत ज्यादा मोटो होवेगो। भक्ति तो कठे ही पैदा हुवे। तो बतायो धैनदास जी महाराज सब गांव रा ने निकाल दिया, पूरो दिन बीतगो, गांव रा लोग आइन फाटक रे घड़ी घड़ी छोरा ने मेले जाओ, नी करो। छोरा आवे बेटा मुंडा काढ़ काढ़ पाछा निकले, देखे। एक दिन बीतगो, एक रात बीतगी, दूजी रात बीतगी, दूजो सूरज उगो। केवे साहब, 2 दिन और 2 रात धैनदास जी महाराज बड़गांव रे मायने भगवान का भजन करिया, आपरा बेटे री लाश के सामी बैठा बैठा। दूजो दिन सूर्य उदय वियो, चार भुजा रा नाथ विष्णु भगवान मन में विचार करियो रे, ओ मारवाड़ में संत धैनदास जिद करिया बैठो, पूरा गांव ने पेट में घाल दिया। गांव रा मिंदर में आरतियां कोनी वी, बस्ती भूखी बैठी। साहब, नेम विया करे। आज भी लौकिक संसार जो सनातन धर्म रा पक्का जानकार है, जो नेम माथे बेवणिया है, आज भी कोई गांव में एड़ी अबकी पड़गी वे तो भोजन चूल्हो नी बळिया करे, आज भी कोनी करे। कई एड़ा लोग बैठा है धरती माथे, हजारां में एक दो पांच एड़ा मिल जावेला, 5 दिन भी अबकी पड़गी वे तो 5 दिन भोजन नहीं करे। लेकिन एड़ा नाजोगा भी धरती माथे है, जका जीम चूंट ताजा दो चार होगरा जीम और पछे जाई। छोरो बेंगलोर रेवे हो, मोड़ो आई, क्यों भूखा मरां, हालो न दो तो फिर तो कर लो। तो भला मिनख मरां थोड़ी है। लेकिन एड़ा लोग भी है, जका भोजन कर पछे जाया करना है। बस्ती रो नेम जो बूढ़िया करता वो नेम सही है। मिंदर में आरती झालर नी बाजिया करे कदई, झालर बाज में ही बाजिया करे। तो भगवान विष्णु ब्राह्मण को रूप धारण कर नगरी बडगांव की पावन धरती पर आया। धन्य वा नगरी जठे भगवान का चरण मंडिया, वा रे बडगांव। भगवान आपरा ब्राह्मण को वेश, झोली घाल्योड़ी खाक में धैनदास जी महाराज रे द्वारे आपरा भिक्षा मांगे। धैनदास तेरे दर पे, अरे अलखपुरी सूं अरे आयो अविनाशी, जद ब्राह्मण वाळो भेष कियो। हाँ। अलखपुरी सूं आयो अविनाशी, जद ब्राह्मण को भेष कियो। अरे तिरक तिरक नैणां री भगती, तिरक तिरक नैणां की भगती, वो पुत्र को दाग न दियो। अरे धैनदास कति करो रे यामना रे। ओ जी रे पीरा मारा लेवो लेवो राम जी रो रे। प्रेमदास जी महाराज की जय हो। बोलो सत्यनारायण भगवान की जय हो। अलखपुरी सूं आया अविनाशी, जद ब्राह्मण रो बेस कियो, धिरक धिरक ए धीना थारी भक्ति, तू मुआ पुत्र ने दाग न दियो। जय हो। ये धीनदास, तू अपने आप ने भगत कहवे, धिक्कार है थने थारी भक्ति ने। कुण कहवे? भगवान। भगवान। थने धिक्कार, थारी भक्ति ने धिक्कार, थारी माला ने धिक्कार। तू भगत वेर बस्ती ने भूखा मारे, भला मिनख 2 दिन वेगा। धीनदास जी महाराज के धिरक मने नहीं है। हाँ। धिरक धिरक उण जगत पिता ने जो म्हाने एक पुत्र दियो, यार जे दियो तो पाछो क्यों लियो, इण कारण मैं दाग नहीं दियो। मने क्यों धिक्कार, धिक्कार बीने है। जय हो। भगवान मन में विचार करियो, रे बेटा, इरे घर में तो खळ गुळ एक ही भाव है। तो गांवरा रो पारे जो म्हारो ही मानो पड़े। इने ठा ई कोनी भगवो बस्तर ऊभो है, भले ऊभा रो ना, जाओ, रेल टिकट खिड़कियां माथे टिकट लेवो। काई करे भगवो अठे? भक्ति करिया, अरे भक्ति माथे सच्चो विश्वास है। क्यों जो आदमी खरी कमाई करे ना, पूरे दिन मेहनत करे, बीने शाम रा धाड़ी नी दे, वो पग थोप रूप जे नाई, रुपया 300 घरूं खोलन आयो, 275 कोन लियो। बीने ध्यान है, मैं पूरे दिन भाटा नाख्या। जय हो। 1.5 घंटो 350 कुण दे? देवे जे दे दे रे, मैं क्यों दांत्या करे? बीने ठा, देवे जे कोई पावे। शीशी तो लावां शाम रा। जिने खरी कमाई माथे विश्वास है, वो अड़न ऊब जाए, गांव भेळो करूं, पण रुपया 300 लेऊं। धीनदास जी ने सच्चाई माथे विश्वास हो, मैं माला फेरी हूं, म्हारे घर में क्यों अबकी पड़ी है? बैठ गया पग थोबर, धिरक है उण जगत पिता ने, जगत पिता भगवान ने, भगवान हामा ऊभा झोळी लियोड़ा। भगवान कह रहे, बेटो धाबळा बेळा फूंदा रंगावे, मां पाड़े बेटो मानो गांवरा रो नकड़ा। तो धीनदास, मैं थारे घर की भिक्षा नहीं लूं। तो धीनदास जी के पीळा चावळ दिया ही कोना। हाँ। हकरो टाणो मंजोड़ो, उठ जाओ, तंबू घणे लागोड़ा। उठूं लियाओ, मैं थाने कणे कह्यो कि म्हारे घरे भिक्षा लेवण आओ, निकलो आप जाओ। भगवान धीनदास जी रे गेट तक गया, गेट कनूं पाछा आया, बोले, धीनदास सुण सुण। बोले, काई? चल भिक्षा मत घाल, मैं थारे घर की भिक्षा कोन ल्यूं, पण एक हमचार याद आया, कह दूं काई? धीनदास जी महाराज के हमचार याद आया, हमचार कहवे जिकी टेम है काई? 60 का उम्र, 700 रुपया दिया, बड़ी हाथे कोनी आवे, ट्रैक्टर पे 1100 रुपया घंटा हो, थाने हमचार याद आया, भिक्षा लियो, काती रा टेम लोग खेतां जाता रही, कणक को भोड़ा पड़ जाए, जाओ। हाँ, जिण घर में बेटो नहीं गियोड़ो, उणूं भिक्षा लिया। भगवान कहे, नहीं, एक हमचार तो थने कहो। केवो देखां, केड़ा हमचार है थारा? लेकिन एक बात रो ध्यान राखजो महाराज, मैं यार जे 21 हूँ, हमचार झूठा वेगा नी, ओड़ो टेकूंला पाछो हामू आम। बोले, हाँ, कोई बात नहीं, पण हमचार म्हारा तने हुणना पड़ी। बोलो, आप काई कहणी चाहो? कई तो ब्राह्मण देवता विष्णु भगवान धीनदास जी महाराज ने हमचार हुणावे, काई बातां बणे है। अबार बणावां, देखो रामसभा सुणे है। हाँ, देखो रजाई है। हाँ। अरे शेष पुत्र ओ सागर के वेता, सागर के वेता, सागर के वेता, नित का नवा नीर पीता रे। हाँ। शेष पुत्र सागर के वेता, नित रा नीर नवा पीता रे। शेष पुत्र सागर के रे वेता, नित का नवा नीर पीता रे। शेष पुत्र सागर के वेता, नित का नीर नवा पीता रे। अरे एक शब्द में धरती मिलगा। एक शब्द में धरती मिलगा। जगतपति से कुण जीता। हाँ, एक शब्द में धरती मिलगा। जगतपति से कुण जीता। भाई, धीनदास मति करो रे कल्पना, जुग ढोंढी संसार किया। ओ जी रे वीरा मना लेवो लेवो रे, डोम जी रो नामी, संवरिया रो नामी, हीरो चुगो नी हरि नाम रो। लेवो लेवो राम जी रो नाम, कोई सांवरिया रो नाम, अरे हीरो चुगो नी हरि नाम रो रे। भक्त धीनदास जी महाराज की जय हो। शेष पुत्र राजा सागर के वेता, नित रा नवा नीर पीता। पीता। एक शब्द में बे धरती मिलगा, उण जगतपति रे आगे कुण जीता? आहा। राजा सागर के केवे शेष बेटा हा, एक शब्द रे में बेरे में पड़गा। दफणीज गया। राजा सागर थारा आळदे यूं हठ कर बेवतो तो शेष पुत्रां ने जीवता करण किता के एकावणा करतो। जय हो, जय हो। विचार कर राजा सागर को कांई हाल वियो। धीनदास जी महाराज के, महाराज, राजा सागर की है करड़ी खांचो, थारो धर्मेलो भाई हो भाई। अरे वे तो खोड़ीला रोजीना रो नुवो बेरो खोदता, धरती माथे छेकला कर दिया, खेणी रे करे ज्यूं बेरो ही बेरो, दलड़ा ही दलड़ा खोद दिया। म्हारो बेटो कदी गोंदड़ी रे खूंटो ही कोनी रोपियो। कांई गलती करी म्हारो बेटो, राजी खुशी हारे लावणे बींदणी ने तो गयो। अर आ विपदा पड़ी। निकलो आप, थे जाओ और थारा सागर ने ले जाओ। मने कोनी चाहिजे राजा सागर का सहस बेटा, और मने कोनी चाहिजे बेरा खोदिया जका। म्हारा बेटे री गलती बताओ आप, क्या गलती है? भगवान निकल गया उठूं, मन में विचार करियो तो मारनो कोजो करड़ो पड़े। भगवान निकलता निकलता यूं हाथ झालो देवे, देनदास, थारो भगवान कोनी आवेलो, कोनी आवेलो। हेर कोई आयो है तो मने बता। देनदास जी के पाछा, मैं बताऊं, थे इयां मानबाळा होई कोनी। कई तो भगवान ने पाछा बुलावे, और कई देनदास जी महाराज आपरा सांवरिया रो अतो पतो बतावे, म्हारो सांवरियो किरे घरे आयो, किणी भेळिया आयो और कांई काम करने वास्ते आयो। कह्यो है। अरे मंझरी सुत, अरे ब्याई रे न्याव में, तल में अग्नि लगाय दियो। हाँ! मंझरी सुत ब्याई वो न्याव में, तल में अग्नि लगाय दियो। ओ श्री आदे ईश्वर ने सिमरियो, श्री आदे ईश्वर ने सिमरियो, पल में बाग लगाय दियो। हाँ, श्री आदे ईश्वर पल में बाग लगाय दियो। भाई, ये विश्वासी भरोसा म्हारी, भक्त गुणारथ पूरेला। विश्वास भरोसा म्हारी, भक्त गुणारथ पूरेला। अरे पतरा की पेलादी भगत री, पतरा की पेलादी भगत री, वही नाथ मोय तारेला रे भाई, पतरा की पेलाद भगत री, वही नाथ मोय तारेला। ओ जी रे बीरा म्हारा लेवो रे, लेवो रे, ले लो रे, ले लो, ले लो। राम जी रो नाम, हीरो चुको नी हरि नाम रो। बीरा म्हारा लेवो, लेवो, राम जी रो नाम, कोई सांवरिये रो नाम, हीरो चुको नी हरि नाम रो रे। सत्यनारायण भगवान की जय हो। भगवान देनदास जी भगवान रो कितो बढ़िया एड्रेस बतायो। मंझरी सुत ब्याई अगन में, तल में आग लगा दियो। मंझरी कहवे मिनकी ने, सुत कहवे बिचिया ने। न्यावड़े में मिनकी रा बिचिया रहेगा और श्रीयादे रा घर धणी न्यावड़ा ने खिड़क चेतन कर दियो। मिनकी बारे बारे फिरे, बिचिया न्यावड़े के बीच में। श्रीयादे पूछ्यो, पतिदेव, न्यावड़ो खिड़किया ने कत्ता टाइम वियो? बोले, आधो घंटो। अठे पांच बर्तन एक पाड़ा कठे है? के बे तो बीचे राख दिया। अरे जुलम कर दिया, हत्या में डूबगा, अपराध रा भागी वेगा। बोले, कांई वियो? बे पांच बर्तन ई वास्ते एक पाड़े राख्या, बां में मिनकी ब्याई गई। जुलम कर दिया, बिचिया जीवता जळ जाए, आपां ने जिंदगी में कठी जगह नी मिले बोलने वास्ते, भगवान रे घर में कोई जगह नी देवे आपां ने। तो श्रीयादे रे पतिदेव कह्यो, बे बिचिया ने उबारण को कोई उपाय? बोले, एक ही उपाय, राम राम करो तो जरूर सांवरियो लाज राखे। केवे श्रीयादे री भक्ति में इतो तप हो साहब, जाति री कुमारी, इतो तप हो भक्ति रे मांय। राम राम करिया, 7 दिन तक न्यावड़े रे बारे खड़ी खड़ी परिक्रमा लगाती लगाती राम राम करे। सांवरिया गिरधारी री कृपा हुई, पांच बर्तन जका मिनकी रा बिचिया ब्यायोड़ा हा, बे पांच बर्तन हरि काचा राख दिया, चेरूं मेर दोबड़ी लगाई और मांयने दूध रा कटोरा भर दिया। देनदास जी महाराज के, महाराज अब थे बताओ, बी दोबड़ी में पाणी छिड़कने कुण गयो? कुण फुहारा लगाया उठे? कुण लेणा फोरी उठे? कुण दूध रा कटोरा भरिया उठे? कुण उठे मिनकी रा बिचिया ने जीवता राख्या? बोले, सांवरियो। अठे आवता लाज आवे। सांवरिया रे अठे कांई पछे कोई बूट चुभे है? अठे कांई ऊंट कटाळो ऊभो है? जको श्रीयादे रे घरे आयो, जको म्हारे घरे ही आई। हे विश्वास भरोसो भारी, भक्त उणारथ पूरेला। अरे जको पेलाद री लाज राखी, बोई नाथ म्हारा टीकू ने तारेला। अबे आप जाओ, धकला घरूं कणुका लियाओ। भगवान कह रे, बेटो मारनो ही पड़े, पण मीठो मीठा डाम तो गुद्दी में ताजा कढ़ा दे है। अबे भगवान थोड़ा दसेक पांवडा गया, पाछा घिरिया। बोले, देनदास जी, ढबो, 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 कांई? एक बात और याद आयगी। देनदास जी के, कोई बात नहीं, बातां भले 10 कहो, पण खोटी वेता ही सीधो माननो पड़ेलो। बोले, कोई बात नहीं, पण बात तो थाने हुणनी पड़ी। कहो देखां, कांई कहो? हाँ भाई, पछे पी लीजो रे भाई, देनदास जी लावणी चले है। चा इंपॉर्टेंट है। चा तो सुबह और तगारा भर भर पाय दूं। अरे पांचू पांडव, अरे छठी रे द्रौपदी जाय हेमाला में हाड गाळ्यो। हाँ, पांचू पांडव। अरे छठी वो द्रौपदी जाय हेमाला में हाड गाळ्यो। ओ 12 बरस तई करी वो तपस्या, तपस्या। 12 बरस तई करी वो तपस्या, सोमवती जन मौको न दियो, दियो। अरे कल्पना जब डांडी संसार कियो। ओ जी रे बीरवर चुगले, चुगले, चुगले। मोतीड़ा रो चूड़ी बीरा, बीरा। हीरो चुगे नी हरि नाम ओ रे। विश्वकर्मा भगवान की।